بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وألقى في الأرض رواسي أن تميد بكم وأنهارا وسبلا لعلكم تهتدون وعلامات وبالنجم هم يهتدون. الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين، الصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين خاتم النبيين محمد وعلى آله وصحبه أجمعين. أما بعد. اللہ تعالیٰ اپنی نعمتوں یعنی اپنی قدرت سو تذکرہ کرتے ہوتے ہیں. کل دریانی تیجن जे कटले फवाईद जाता तेजे भारत सांगून गेले होते. आज जे कोणती आयत तिलावत करून गेली ते हेजे भितर अल्लाह ताला बीजी आपली जमीनच्या ऊपर जे काय नियामतो इंसाना समोर अल्लाह ताला पैदा केलाटे तेजो तस्करा करून आमका आपल्या हरी मुतवज्जे करते वाटे. फरमावता अल्लाह ताला वअल्का फिल अर्द रवासी अन तमीद बिकुम. जमीनच्या भितर मजबूत गुडे अल्लाह पैदा केलो तुमका घेऊन जमीन हरकत करण्याचे म्हणून. व अनहारम व सुबुलन लअल्लकुम तहतदून. न्हयो केलो आणि वाटो केलो शायद की हेजन तुमका सही वाट मिलो. व अलामाति व बिन्नजमि हुम यहतदून. शिकस निशानियान आणि सान्यान ते वाट हासिल करतात. हेजे भितर अल्लाह ताला आपली तीन नियामतों खास करून तस्करा करून तेजे झेल भितर भी अल्लाह ताला अपनी नियामत सो इजहार केला. पहली चीज़ ज़मीनच्या ऊपर जो कोणती गुडे असे ही गुडे को अल्लाह ताला बोलता खास मकसद सबब पैदा केलो. एक तरीने ही गुडे आपल्या ह्याच्यात पैदा झाली ना अल्लाह ताला एका जमीनच्या ऊपर खास करून पैदा केलो. जमीन केला म्हणजे पेपरावर होती हलते रहती होती ते का करार आहे उगाच बनून त्याच्या ऊपर गुडे अल्लाह ताला धरलो. अशी पेपर राहता या सुफरा में हाताळतात ते उडता यारी तारी हलते राहतात ते त्याच्या ऊपर प्लेट धरवतात या फातर धरवतात एका हलण्याचे बनून ते का बॅलन्स मेनूकाज आणि घट उभे राहूनकाज बनून. इसी का ज़मीन केला मग ज़मीन हलती होती है हारी तारी हरकत करती होती. ते का घट करूच्या सबब दबून धरूच्या सबब अल्लाह ताला मोडे मारायला पर्यंत गुडे त्याच्या ऊपर धरवलं. दुसरी आयते भितर अल्लाह सांगलो वलजिबाल अवतादा. ही गुडा मोडे मारायला पर्यंत मी कैलाटे तासो ही गुडे जे कोणते अल्लाह ताला कैलाटे तो खास मकसद हो कस रवासी बनन गुडे मजबूत जे कोण भितर पुरून राहतात रसा बनन भितर पुरूचे ही गुडे काशे भितर पुरून मोरे मारायला पण भितर पुरून असे खेका केलो अंतमीद बिकुम मा देवी बोला हालूचे फौसे तुमका गेलो जमीन हालनाचे हरकत करनाचे एटलो अल्लाह ताला आमचो ख्याल धरवला आम्ही अजमो सगळ्यांना ता सब ही अल्लाह ताला गुडे पैदा केलो. हे जे अनको कापडले ही गुडे को अल्लाह ताला आमची खिदमत सबब पैदा केलो. ते हेजी को आम्ही पूजा करू नजे गुडो जोडलो असे हेजी पूजा करी आपण एका एका पैदा केलो अल्लाह दुसरो आमची खिदमत सबब पैदा केलो जमीनच्या ऊपर बॅलन्स मिलूकावर पैदा केलो. दूसरी चीज हिंगा सांगलो व अनहारा न्हयो अल्लाह पैदा केलो. आमतौर पडे जे कधी न्हयो येता ही गुडातून येतात गुडा उपरला का पाणी पडता आबशारे वगैरह फॉल्स वगैरह गुडातून येता नया पाणी मिळतं त्याच्या असं गुडाचो तस्करा मग अल्लाह ताला नयाचो तस्करा केलो. ही न्हयो को अल्लाह ताला आमची खिदमत सबब पैदा केलो. हे नाही की एका देवी देवता मानून हे जे आम्ही पूजा करूचे न्हय एका एक अल्लाहची मखलूक अल्लाह पैदा केलो आमची खिदमत सबब पैदा केलो की आम्ही त्याच्यात पाणी पिऊन कास त्याच्या भितर म्हावरे काढूच्याला काढू का दुसरी जे कोणते इस्तेमालची चीजो राहता आमची बागा भितर पोडसा भितर गादा भितर पाणी वसुकास तर ही नयातून पाणी होता. हे जे अल्लाह ताला आमका फायदा देवच्या सफर करूची असे ह्यार तारी वसुकास हे जे सबब को नयासो आम्ही इस्तेमाल करतात. आमची खिदमत सबब ही नयो पैदा करून घेतली तरी ही नयो आमची देवी देवता कशी जाऊ शकता.
تاسب ہیجی جو کنتی پوجا کرتے ہیں کو غلط بنتا اللہ تعالیٰ یہ ہم چی خدمت سب وصلی چیزوں ہی سبولن سبیل بلن واٹو یہ جو پر روڈ ہے گوڑاؤں پر لمپلے روڈ ہے ایسے دریا ترہ نیا ترہ روڈ ہے اللہ کے لو ہم کا انے وسنے آسان جاؤں کاس بلن یہ کو اللہ تعالیٰ کہلی چیزوں کس لئے گوڑاؤں پر وسا تینگا تو کن پار نو جانتے کہ واٹو ملتے لی تم کا اولے اولے ران ایسے اولے اولے پڑسو ایسے بترلا وسو جا سب اللہ تعالیٰ اسی واٹو کر لٹے ہمیں ازمو سکنا تاسب اللہ سانگتے ہی چیزوں کو میں کہل ہی اپلا اپن سالی چیزوں نہیں تاسب سانگ لو وسو بولن لعلکم تحتدون جاؤں سکتا کہ ہیجن تم کا واٹ ملو وسو جا سبب واٹ ملو نہیں ہیجن تمہیں غور کرو اللہ ہری ہدایت نہیں رہبری کو حاصل کرو تیجا مک چوتھی چیز سنگ لے وعلامات علامت پر نشانیوں وبالنجم مطلب سنی انسان جو کچھ سفر کرتا ہے کہ واٹو کلو کا تھا تو یہ سب نشانیوں رہتا گوڑے رہتا تیکا پلون واٹو کرتا زھاڑے رہتا یا بھونچے کروے رہتا تیکا کروینگ تیجن کو واٹو کو پڑتا ہے دالامک ہے ایسے واٹو کلو چالا نہیں اتنا ترین بوٹے لاؤتا فوڑے بوٹے رہتی نوتی فوڑے اسیس ایگا گوڑو اسے تیجا مکتے ران اسے تیجا مکتے پڑسو اسے تیگا گاؤں پڑتا تیگا نہیں اسے یہ سب چیزوں پلون من سے واٹ اپلی والخطے ہوتے چھے وسوق کا دلن تی واٹ آٹو دھر ہوتے ہوتے تے اللہ سنگلو بعلامات اس لیے بھلی سر نشانیوں سے وہ بھی نجم ملا سانیوں خاص کرن جے کن دریاسو سفر کرتے ہوتے بوٹی اوپر یا اولی اولی لانچا اوپر سمکوا اوپر ترین تین راتی وقت سانیوں پر اپلی واٹ متعین کرتے ہوتے تے اللہ تعالیٰ سنگتا خاص کرن یہ قریش سفر کرتے لی من سے سنگ لے کے واٹا اوپر جے کون تے اللہ تعالیٰ نشانیوں پیدا کے لاٹے تی نشانیوں یعنی تی سانیوں پلون تین واٹ پلتا دا اپلی صحیح واٹ کا بلون والخطا ایسا اللہ تعالیٰ نشانیوں سانگلو اپلی یعنی اپلی آری اللہ تعالیٰ متوجہ کے لو خاص کرون زمینیوں پر گوڑے کہل لے کھگا کہل لے نیوں کہل لو واٹو کہل لو بیجی ہم کا صحیح واٹ ملو کا بلون تینگا نشانیوں گھٹ لو سانیان ہم کا واٹ کسی حاصل کرو کا یہ اللہ تعالیٰ داخل سے کھگا کہل لو ہے یہ سوپس نعمتوں اللہ کھگا ہم کا دل لو یہ ہمیں اللہ چی عبادت کرو کر اٹلی ہم چی راحت یعنی سہولت سب اللہ تعالیٰ چیزوں دے لاٹے ہم سو حق رہتا کہ جے گن تو اللہ تعالیٰ یہ دوڑ لو ہم کے اوپر احسان کے لاٹے اٹلی دھکلی اکلی چیزا سو ہم کے سبب خیال درو لاٹے ترین ہمیں تیجی کس عبادت کرو کاس تیجے کڑکس مابو کاس یعنی تیجن کا اپنا تعلق جوڑو کاس یعنی تو جو کن تو دین ہم کا دے لاٹے تو دین ہمیں اختیار کرو کاس اللہ تعالیٰ سید و پیغام الخن اپنی زندگی میں درم کا اصلاح کرو جی توفیق دو آمین وآخر دعوانا الحمدللہ رب العالمین سبحان اللہ وبحمدہ سبحان اللہ وبحمدہ